तनी जानते बानी शेर शायरी कविता का एगो हिस्सा होला। हम बता देते आपके कि सूरज के बिना सुबह ना होला, सूरज के बिना सुबह ना होला, चाँद के बिना रात ना होला। आ जइया हम दूध ना पी ले, हम चाय पकौतल के दूध के हम पीला के बढ़ाव करता नहीं। सूरज के बिना सुबह ना होला, चाँद के बिना रात ना होला। आ जइया हम दिन ना दूध ना पी ले सुबह वो दिन हमारा दिन की शुरुआत ना होला, वो दिन हमारा दिन की शुरुआत ना होला। नमस्कार, आप सब जगत नहीं हमके प्रदीप यादव हमार नाम बा। हम भोजपुरी में कुछ कविता कही ले और आज हमार कविता आप सभी के सामने हम प्रस्तुत करतानी। बताए सब आपकी कैसन कविता लागल। भोजपुरी अपन मातृभाषा और हम समझता नहीं कि अपना भाषा में बातचीत करे में हमने के ना शर्माए के चाहिए और वही भोजपुरी भाषा के कविता हम लिखले बानी। अब कविता आप सबके सामने प्रस्तुत करतानी। कविता का शीर्षक बा चाय। जानते बानी ठंडी में आदमी चाय कितना पिएला, तो चाय शीर्षक बा कविता के। आप सुनी छो कि कविता कैसे बा कि चाय चाय तू हूँ चाहवे में जियल, चाय चाय तू हूँ आ चाहवे में जियल। आ तहरा घर गइला पर चाहवे पियावेलो, आ तहरा घर गइला पर चाहवे पियावेलो। चाय है चाय, चाय है चाय आ खाली तक भरमाई। आ एक कप पी लेला पर भूखो न लगाई, एक कप पी लेला पर भूखो न लगाई। ऊ कहे हम चाय न पिए कि मेहमान के आयल भाई घर के बातचीत होता तो इस सबके हम बताओ तनी बात। ऊ कहे हम चाय न पिए हमके दूध पियाव, ऊ कहे हम चाय न पिए हमके दूध पियाव। आ ना ही अगर दूध मिल पावे तब पाउडर वाला लाव, ना ही अगर दूध मिल पावे तब पाउडर वाला लाव। जानते बानी आजकल शहरी परिवेश में लोग गाय भैंस नहीं रखल चाहत, तो ऐसे ही कविता ही पर मतलब लिखले बानी कि जौन वर्तमान समाज बा परिवेश बा वो क्या चलता एक वर्तमान के जौन देखले बानी वही से हम के अपना शब्द में के प्रयास कर बानी पिरोए के कह सकता नहीं। वो कहे हम चाय न पिए हमके दूध पियाव और ना ही अगर दूध मिल पावे तो पाउडर वाला लाव। गाय भैंस ना बाड़ी एको, इस शहरी परिवेश के बात बा। गाय भैंस ना बाड़ी एको की घरे दूध मिली, गाय भैंस ना बाड़ी एको की घरे दूध मिली। आ दूध खाए के मन करे तो एके घोर के पी ली, दूध खाए के मन करे तो एके घोर के पी ली। पाउडर वाला दूध के बात होता। ओकरा से आगे देखी क्या बा, दूध इहो बाटे ऐसन, दूध इहो बाटे ऐसन कि एके पाउडर बना ली, दूध इहो बाटे ऐसन कि एके पाउडर बना ली। आ फेयर लवली नहीं खे अगर, फेयर लवली नहीं खे अगर तो मुँह में के लगा ली, फेयर लवली नहीं खे अगर तो मुँह में के लगा ली। चाय में सारा लोग मरे, चाय में सारा लोग मरे आ चाहवे पर बिकेला, चाय में सारा लोग मरे आ चाहवे पर बिकेला। आ चाय खाली पीला पर गवाही अपन बदलेला, चाय खाली पियला पर गवाही अपन बदलेला। जानते बानी कोर्ट कचहरी में जब लोग जाला तो चाय कई बात होला, चाय पे अपन गवाही लोग बदलेला। इस समाज में देखे के मिलेला। वही कि हम दो शब्द अपना कविता के माध्यम से रखे के प्रयास कैले बानी। बताओ सब आपको कैसन कविता लागल हमार। चाय खाली पीला पर गवाही अपन बदलेला। चाय पियब तक काम करे, देखिए आगे क्या होता है इनमें। चाय पियब तक काम करब नहीं तो तक बर्बाद करब, चाय पियब तक काम करब नहीं तो तक बर्बाद करब। आ कर देब तक हम तलब, कर देब तक हम तलब तो चल जेबा तू न रख। हम कहीं ए भाई, हम कहीं ए भाई काहे कि तू भूल आवेलो, हम कहीं ए भाई काहे तू भूल आवेलो। आ काहे ना तू जल्दी से इनके चाहवे पियावेलो, काहे ना तू जल्दी से इनके चाहवे पियावेलो। कहेले प्रदीप यादव, कहेले प्रदीप यादव चाय मत पीह, कहेले प्रदीप यादव चाय मत पीह। आ चाय के बदले ये बबुआ तू दूधवे में जी हो, चाय के बदले ये बबुआ तू दूधवे में जी हो। बाकी नमस्कार, आपको कविता हमारा कैसन लागल बताब जहाँ। और अल्लाह जाता जाता एगो शायरी हम कहे तनी जानते बानी शेर शायरी कविता का एगो हिस्सा होला। हम बताए तनी आपके कि सूरज के बिना सुबह ना होला, सूरज के बिना सुबह ना होला, चाँद के बिना रात ना होला। आ जइया हम दूध ना पी ले, हम चाय पकौतल के दूध के हम पीला के बढ़ाव करता नहीं। सूरज के बिना सुबह ना होला, चाँद के बिना रात ना होला। आ जइया हम दिन ना दूध ना पी ले सुबह वो दिन हमारा दिन की शुरुआत ना होला, वो दिन हमारा दिन की शुरुआत ना होला। थैंक यू।